बेंदरा ल कोनो जयमाला पहिरही? अइनी ओला मइनसे नी मिलही, का कही, घासिन गा। ये बेंदरा कही, तहन तो पानी में जाके देखिस हो, अउ देखिस ते सही बानर के रूप, क्रोध हो गे नारद जी। नारद क्रोध हो गे, अरे, ये नारी के सुंदरता में आसक्त हो के ते मोला बेंदरा के रूप बना दे। अउ इही आगे स्वयंवर में, हाँ, मोर अनहित कर दे, जोन नारी बर मैं तरसत हंव ना, हाँ, त तहू तरसहूं कहि क्रोध हो गे गा, अउ क्रोध हो के बैकुंठ चले लगे भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके कहे लगे, कपटी, ते बड़ा छलिया, तेकरे सेती तोला सब राक्षस मन छलिया कथे। कपटी हस। अई, देवता मन ला अमृत पियाए अउ राक्षस मन ला मंद ला पिया दे, अइसे कहा। देख, वो काबर करे हे, ते वो जाने, ते जानबे। अब मन में क्रोध हे, ते बुद्धि से काम नहीं करे हो। अउ क्रोध हा बुद्धि खा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, ते हमेशा कपटी आ। हाँ, आज मैं तोर रूप ला मांगे रहे, ते मोला बानर रूप ला दे दे, अउ स्वयं ते स्वयंवर में जाके ते वो लक्ष्मी ला लान ले, जा मेरा श्राप हे। वो नारी बर मैं तरसत हों ना, तइसने एक दिन तहू तरसबे। हाँ, अब मोला बानर रूप दे हस, उही बेंदरा मन तोर सहायता कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मेरा श्राप हे। अइसे कि भगवान नारायण हाथ जोड़ लिस, नारद, मैं मोर रूप ला दूहूं कहि थोरे कहे रहे हों भाई। जेमे तोर कल्याण हो जाए, उही काम करहूं कहे रहे हों नी। हाँ, इही म तोर कल्याण हे। अब ते कहत हस ते श्राप ला मैं स्वीकार करत हों, काबर? मोला त्रेता म अवतार लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संते मन सहयोग करहू तब तो बनही रे भाई। अब बानर सहयोग करही कहत हस ना, ले ओकरो व्यवस्था बना। हाँ, बानर सहयोग करही कहत हस त अलवा जलवा बेंदरा नहीं रहा। वो जे बेंदरा बनही ते बने असन ल बनाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो बानर मोर सहयोग करही त अलवा जलवा बेंदरा थोरे बनाहूं जी। कइसे? अभी तोला बेंदरा बनाए त तोर जी अखरत मोला श्राप दे दे। ए दारी अइसे बेंदरा बनाहूं ते दुनिया ओकर नाम जाप करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र नामा, पवन सुत नामा। ये बात हे, मैं अलवा जलवा बेंदरा सहायता नहीं मांगा, मांगहूं त मोरे असन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर में संकट के निवारण करे के पावर रही, तेला मैं बेंदरा बनाहूं, अलवा जलवा। अई, मखना चोरइया बेंदरा का करही मोर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने बेंदरा, अब बने असन ला बेंदरा बनाहूं दादा। संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमरै हनुमत बलबीरा, सुमरै हनुमत बल। ये बात हे भाई, जे काकरो संकट ला हरण कर सके, अइसने बानर ह मोर सहायता करही, दूसरा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर श्राप ला मैं शिरोधार्य करत हंव, अइसे किहिस गा। तब तो नारद कर जइसे माया भगवान सकलिस नी, हाँ, नारद मैं का का कहि पारे हों महाराज, मोला होश हवास नी रिहिसे, तोला मैं गारी गल्ला दे डारे हों, श्राप दे डारे हों, कथे अच्छा करे, ओकरे बर तो उसने करे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते नहीं करते त मोर माध्यम कइसे बनही उहां जाए के? कइसे? लीला करना हे मोला मृत्यु लोक में। अउ संत मन के कृपा होही तभे तो जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारद जी चरण में गिर गे, प्रभु, आज ले मोला काम व्यापे मत। हाँ, तोर माया मोला जकड़े मत सके, मैं तोर भजन कीर्तन करत रहूं। हाँ, माया मोला छुए मत सके। देखो, माया ले केवल भगवान के भक्ति ही बचा सकथे, अउ दूसरा नहीं बचा सके। नारद असन ला ग्रस दिस त हमर असन बांचबो? कतका जुहान भटका दिही काम ह ना, ओकर कोई ठिकाना नहीं। काम बर उमर नहीं लागे। हाँ, एदे तीन लइका के महतारी हे, बहू बेटा वाला हे, अइसन बात नहीं। कइसे? बहू बेटा नाती नतरा वाले हो गे, ते डोकरी भाग जात। हम दुनिया घूमत हन, जानत हन। ता नाती नतरा आ गे हे, बहू बेटा हे, नाती नतरा, हाँ, पातिस खेलातिस, हे नी, सुंदर जीवन ल बितातिस, त नहीं, वहू वहू बना डारिस, त कइसे करबे? दुनिया घूमत हन, कई ठन सामने आत रथे बात जी। त काम ह काकर ऊपर व्याप्त होही ना, ओकर ठिकाना नहीं। केवल जवानेच बिगड़ जही, हे नी, अधेड़ बिगड़ही वाला बात नहीं रे भैया। ये काम काकर मुड़ी में बैठ गे, ओकर कोई ठिकाना नहीं। तो भगवान कर आराधना करते रहो, हे नी। हाँ, ये कलिकाल हे, अउ कलिकाल ह बड़ विचित्र हे। कते आदमी का कर दिही, तेकर कोई ठिकाना नहीं। ते नानचन लइका हे, कहीं झन कबे। अब शिवरीनारायण मड़ई में नाबालिग लइका मन मर्डर कर दिन, जवान लइका। भरकम जवान तेकर नाबालिग मन मर्डर कर दिन। अइसे अइसे चाकू त हमर ददा पुरखा नहीं देखे ना, उसने चाकू धर रहे हैं। अब एक कनी धक्का लगिस हे, हमला धक्का मारत हस किहिन, ओ बगर गे गा। लइका हे, का जाने मन, चारों डहर ले भोसी बांचे, एती ले ओती ले। अउ अइसे चाकू तो वहाँ चमकत रहा। अभी, हे नी, बाल सजा में मन भोगत हे, बाल नाबालिग वाला जेल में, वो मन हावे, अइसे कर, अउ नाबालिग में ओला सजा हो गे, अउ छूट के आही त, अउ बने काम करही कथे, वो तो टकराहा हो, सील मोहर तो लग गे ओला। सुरुच ले मर्डर करे ते कोन ला डर रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कम से कम संस्कार बनाओ, भक्ति के मार्ग में जोड़ो लोग लइका मन। अब जे लाइन में रही ना, हाँ, तो भगवान भटकन नहीं देवय, ओला संभाल के राखथे। अउ भटकत रही तेला संभाल दी। नारद भटकत रहिस नी, भगवान भले अपन श्रापित हो गे, लेकिन वो नारद के जीवन ला बना दिस। ताजा संवारे काम करत हे, दुनिया के पालन पोषण करत हे, ता सब ला देखत हे, हमन ला नहीं देखही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ला भगवान के चरण में लगा दो भाई, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा। अउ इतनी देख, मोटरसाइकिल वाला जात के लगे। अब भैया जो ये जात रही, ओला का हे? ते आए ते तिलक देख, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय। चाहे वो कथा में जाए, हे नी, चाहे मंदिर देवाला जाए, चाहे बर बिहाव में जाए, सबले पहिली दूसरा के साड़ी देखथे। अई कतका के बने गुदलुद ले हे। ये तो तीजही हे, त कइसे नवा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे बंदूक में। उहाँ दूसरा को, का साग आय बहिनी कथे, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर कई झन लोग लइका, की पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? ध्यान कथा में राखो, अवइया जवइया झन देखो, त वो जाव ते तेला देखा। ये दिल नहीं देखा सो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं। भगवान की जय। नारद जी कहे लगे, मन ला भगवान के चरण में लगाव नारद, ये काम के कलश में मत पड़ो, प्रभु कृपा कर दे, आज ले अइसन मत होय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी चले लगे भजन कीर्तन करते, आज ले नारद जी महाराज दिन अउ रात भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा भगवान के होही नहीं, त ही आदमी बांच सकथे भाई। नहीं देखा तो नहीं, बड़े बड़े साधु मन जेल भोगत हे। कइसे? हाँ, ओकर कृपा हे त ही बांच सकथे। हाँ, ये कला अउ बला, ये कलाकारी तो अलकरहा हे। कला अउ बला, कलाकारी में तो जल्दी बिगड़थे आदमी। ता, कई झन रामायण वाली देख ले, पंडवानी वाली मन ला, वो पेटी वाला ल बनाही नहीं, तबला वाला ल बनाही। यही गति, कइसे? रामायण वाली छोकरी मन सब चलत रहिन ते मन, कते आर्गन वाला ल शादी करे हे, है नहीं? कते तबला वाला ला, इसने बूता हे। भाई संदेश देथा, कम से कम, है नहीं? हाँ। कला अउ बला बड़ विचित्र हो जाथे दादा। एहू एकरो बर अब्बड़ साधन, अउ साधन करबे तब चलबे जी, बिना साधन के कहाँ दुनिया में चल सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो साधन से ही दुनिया में चलना हे, साधन करबो तब भगवान के प्राप्ति होही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, तो भगवान के चरण कमल में राजकुमार नायक सरोरा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। शिवाय श्री वर्मा जोता से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। तो भगवान के आराधना करते ही समय बिताना। नारद जी ला समझाए लग गे के नाम जाप करो, सबसे बड़ा राम का नाम। कइसे? भगवान के नामे दुनिया ल तारत हे भाई। हाँ, अब उही में तरना हे हमन ला। भवसागर अउ कलयुग में तो सार हे नाम। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? ओम नमः शिवाय कबे त कोन ला अधिकार हे? जे गुरु बना हे तेला। गुरु बना हे तब वो मंत्र सिद्ध होही। अउ गुरु नहीं बना हे ना, त कतको ओम नमः शिवाय कहो, शिव जी स्वीकार नहीं करे। वो तो जगत गुरु हे। कइसे? अब ते गुरु जी नहीं बना हे तो मंत्र सफल हो सकथे? त गुरु नहीं बना हे ते मन का कही? सांब सदा शिव। अइसे ओकरो, हाँ, शिव पुराण में व्याख्या हे। सांब सदा शिव। जे गुरु नहीं बना हे, ते सांब सदा शिव कहा हे। हाँ। एक शिकारी नहीं, शिकारी, शिव जी के अनोखा भगत हे, है नी? हाँ, अनोखा भगत शिव जी के, कोई भी शिकार करे नी, त आधा मांस ल शंकर जी में चढ़ाय, अउ आधा ल अपन खाय परिवार संग। आजकल चढ़ाथे कोनो उसने? वो शिकार करे कोनो ल मारे ना, हाँ, मान लो हिरन ल मार देतिस, त आधा हिरन के मांस ल शंकर जी चढ़ा दे। वो नहीं जाने का ये पाप हे धुन पुण्य हे तेला, ओकर मन में भक्ति रहिस, शंकर जी, मैं आधा शंकर जी दे देता हूँ, ओला चढ़ा दे। अब अभिषेक करे शंकर जी में, त अइसने जल ल थोरे लाने, अपन मुंह में धरे। काबर? ये हाथ में अइसे पानी वानी पतरी वतरी नहीं धरे, मुंह में पानी भरे, अब मुंह में पानी भर के हाथ में पुरखे अभिषेक करे शिव जी ला। नानमुन भगत हे वो, है नी? हाँ, एक दिन अइसे होगे तो हिरन बने रहय भगवान, हिरन बन रहय तब मारिस गा। हाँ, रहा तेकर परीक्षा लेथंव कहि, अब मारिस नहीं तो हिरन अइसे लहुटिस, लहुटिस तो ओकर आँखी परिस कान, आँखी परिस तो वो शिवलिंग बन गे दादा। शिवलिंग बनिस, आँखी परिस, कान गड़ गे। अब एक ठन आँखी शिवलिंग में, आँखी रहय ते में लहू निकले लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहुंचिस ओ ह गा, देखिस ते अरे मैं तो हिरन ल मारे रहे हंव, मोर आराध्य देव के आँखी फूट गे, अइसे कइसे करंव कहिके वो झोली कान ल निकालिस, अउ अइसे मुंदे वो आँखी ला, त आँखी फूट गे, लहू निकलत ते कहाँ बंद होही? भगवान के कृपा हे, लीला हे। हाँ, वो कनप्पा नाम के, कनप्पा ओकर नाम। हाँ, वो शिकारी व्याध कहे लगे, भगवान, मोर से बड़ा पाप हो गे, मैं मारत रहेंव हिरन ल, भगवान के आँख में लग गे, अउ आँखी फूट गे, अब कइसे करंव? एकर आँखी फूट गे, का होइस, मोर आँखी लगा दो किहिस। अउ छुरी कान ल निकालिस, अउ अपन आँखी निकाल दिस, अउ अपन आँखी निकाल के ओमे लगइस, अउ जइसे शिवलिंग में लगइस ना, वो रुधिर बहना बंद हो गे, आँखी लग के फिट हो गे वो शिवलिंग। लीला हे भगवान। अब ये आँखी लगिस तहन ये आँखी लहू निकले शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर के शिवलिंग के अपन आँखी लगइस ना, त दूसरा शिवलिंग से आँखी फूट गे, उहाँ लहू निकले शुरू हो गे। कनप्पा कथे, भगवान, ये आँखी लगा के आँखी फूट गे, भगवान बिना आँखी कइसे रही? मैं भले अंधवा कनवा रही जाहूँ, बन जाही किहिस, फेर छुरी मार निकालिस, अउ अइसे को जखू कहा था, तब की जान की सोई। एक ठन आँखी में कते फूटे रहिस, ते में लगा डारे। अउ यहू आँखी निकालहूँ त कते कते करहूँ, अंते लग जाही, गड़बड़ हो जाही, त चिन्हा कर देथंव कि, त काला चिन्हा करिस, अपन अंगठा के नख, वो आँखी फूटे रहे तेकर अंगठा के नख ल मढ़ा दिस। एला अइसे, हाँ, ये टमड़ के लगहूँ, उही करा। अपन अंगठा ला, दांत अंगठा ल मढ़ाइस ओ, आँखी करा शिवलिंग के अइसे, उही कर लगहूँ, अउ अपन दूसरा आँखी ल हेरिस, अउ शिवलिंग में फिट कर दिस गा। जइसे दोनों आँखी फिट करिस, अपन होगे अंधरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दोनों आँखी फिट करिस, शिव जी प्रकट होगे। तब भोलेनाथ प्रकट होगे दादा। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैना को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी, हाँ, प्रकट होगे दादा डमरू त्रिशूल धर के, वो कनप्पा ल कहे लगे, कनप्पा, तोर भक्ति में कोई प्रकार के छल कपट नहीं है बेटा, ते अपन आँखी ला मोर ऊपर लगा दे, अपन भले अंधरा होगे। कोन अस महाराज? महाराज, अरे मैं ही तो शिव जी हूँ। हाथ ल अइसे करिस दादा, आँखी आगे, कनप्पा देखिस त शिव जी खड़े हे। डंडा सरन गिर के, प्रभु, मैं धोखा से तोर ऊपर बाण चला डारेंव, कथे लीला हे। हाँ, मैं तोर परीक्षा लेत रहेंव बेटा, रहा तो तोर ऊपर का भाव हे, तोर ऊपर समर्पण के भाव हे। ये आँखी लगा दे मोर शिवलिंग में, जा मोर आशीर्वाद हे, आज ले इहाँ मृत्यु लोक में मत रह, मोर संग शिव लोक में रबे, चल। अइनी हो कनप्पा ए शिकार करे के आधा मांस ल चढ़ाय, मुंह पानी धर के शिव जी में उगले, अभिषेक करे, अइनी एक भक्ति सेती, एक समर्पण के भाव रहिस, तेकर सेती शिव जी ओला शिव लोक ले गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव बना के रखा, पूजा बड़ करत हन, लेकिन सद्भावना नहीं है ना, त कतको जल चढ़ाबो ते बेकार हो। हव, अभी रोज न्यूज में चलत, एक लोटा जल अउ 31 लाख रुपया हे त चल, गड़बड़ हो गे दादा, है नी भाई? सद्भाव रही तब कथा सफल होही, सद्भावना नहीं रही तब कथा कैसे सफल होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव है। हाँ, और कल, आज प्रथम दिवस, और कल सोमवार के दिवस है नी? हाँ, कल जल्दी, हाँ, 2 बजे कथा प्रारंभ हो जाही, भले अतका जो हम समापन करबो, लेकिन 2 बजे आ जाहू, उपास धास रहू ते मन जल्दी आओ। है नी? 4 बजे चाह लो, तू 1 बजे पी देबे, देखे जाए। हाँ, कल 2 बजे कथा प्रारंभ हो जाही, सब ला जल्दी आना है, है नी? तो चलो, आयोजन करता हमर सरपंच महोदय मन से, सियान मन से निवेदन, आरती तैयारी कर लो। और चलो, आरती चला रहा हूँ, ताली बजा, भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाए। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। अपन अपन घर से सब बेल पत्र अर्पण करहू। हाँ, बेल पत्र काबर चढ़ाथे शिव जी में, अउ शिव जी बेल पत्र कहाँ से बने हे, शमी पत्र काय, मदार ह काय, एकर बारे में कल चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, बेल पत्र में शिव जी काबर प्रसन्न होथे, अउ बेल पत्र कहाँ से बने, है नी? हाँ, एकर बारे में कल चर्चा, अउ कल विशेष, हाँ, कथा रही, हनुमान जी के जन्म कथा बोलबो। हाँ, 11वां रुद्र का अवतार हे हनुमान जी महाराज। हाँ, मंगलवार, हाँ, मंगलवार को ओकरे ले उही दिन बर्थडे मनाबो हनुमान जी के। हाँ, ले ठीक। कल बेलपत्रा के उत्पत्ति कथा, शमी पत्रा अउ मदार फूल, एकर उत्पत्ति कथा रही। अउ सब ले जल्दी आना हे, कल 2 बजे कथा प्रारंभ हो जाही, 2 से 5 बजे तक कथा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आइए, आरती में सब सम्मिलित हो जाएंगे। खड़े हो जाओ सब आरती में। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय।